गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। नीलांबुज श्यामल कोमलांगं सीता समारोपित वाम भागं पाणौ महासायक चारु चापं नमामि रामं रघुवंशनाथं। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। वंशी विभूषित करान्नवनीरदाभात् पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठात् पूर्णेन्दु सुन्दर मुखाद् अरविन्द नेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वं न जाने। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। श्री शिव शक्ति स्वरूपने श्री शिव महापुराणाय नमः। बाबा भोले शंकर राखो चरणों के पास, बाबा भोले शंकर राखो चरणों के पास, बाबा भोले शंकर राखो चरणों में पास। राखो चरणों के पास, राखो चरणों के पास। चरणों के पास राखो, चरणों के पास। बाबा भोले शंकर राखो चरणों के पास, बाबा भोले। तेरी भक्ति का पहना है मैंने जब से गहना। तेरी भक्ति का शरण में रहना। तेरी भक्ति का पहना है मैंने जब से गहना, है उद्देश्य मेरे जीवन का तेरी शरण में रहना, तेरी शरण में रहना। राखो चरणों के पास, बाबा भोले शंकर राखो चरणों के पास, बाबा भोले। मेरे मन मंदिर में शंकर ज्योत जगे श्रद्धा की। मेरे मन मंदिर में शंकर ज्योत जगे श्रद्धा की। कभी न बुझने देना भगवन ज्योत मेरी, ज्योत मेरी आशा की। कभी न बुझने देना दाता ज्योत मेरी आशा की। मेरे मन मंदिर में शंकर ज्योत जगे श्रद्धा की। कभी न बुझने देना भगवन ज्योत मेरी आशा की, ज्योत मेरी आशा की। राखो चरणों के पास, बाबा भोले शंकर राखो चरणों के पास, बाबा भोले शंकर राखो चरणों के पास। अंदर तू है, बाहर तू है, तू ही है तन मन में। अंदर तू है, बाहर तू है, तू ही है तन मन में। जब जब देखूं तुमको देखूं, पाऊं तुझे कण कण में। जब जब देखूं तुझको, पाऊं तुझे कण कण में। अंदर तू है, बाहर तू है, तू ही है तन मन में। जब जब देखूं तुमको देखूं, पाऊं तुझे कण कण में, पाऊं तुझे कण कण में। राखो चरणों के पास, बाबा भोले शंकर राखो चरणों के पास, बाबा भोले शंकर राखो चरणों के पास। गंगा जिससे निकली दे दो उसी जटा की छाया। गंगा जिससे निकली दे दो उसी जटा की छाया। चरण धूल से कर दो स्वामी निर्मल मेरी काया। चरण धूल से कर दो भगवान मेरी निर्मल काया। गंगा जिससे निकली दे दो उसी जटा की छाया। चरण धूल से कर दो स्वामी निर्मल मेरी काया, निर्मल मेरी काया। राखो चरणों के पास, बाबा भोले शंकर राखो चरणों के पास, बाबा भोले शंकर राखो चरणों के पास। ओ राखो चरणों के पास, राखो चरणों के पास। चरणों के पास राखो। चरणों के पास। बाबा भोले शंकर राखो चरणों के पास। बाबा भोले शंकर राखो चरणों के पास। बाबा भोले। बोलिए शंकर, बोलिए सदगुरु महाराज की, सच्चिदानंद भगवान की जय। सत्य सनातन धर्म की जय। सच्चियां जोतां वाली माता, तेरी सदा ही जय। अज्ज भगवान परशुराम जी दे जन्मोत्सव दे उपलक्ष दे विच शैह्‌र अर्थात उधमपुर कन्नै शोभा यात्रा ही, कन्नै सत्संग हा, भंडारा हा, इस वास्तै चिर लग्गी गेआ। ते आओ हून श्री शिव महापुराण दी पावन कथा सनाने दा प्रयास करगे। मन गै मन तुस बी अपने अपने गुरु चरण दा, गुरु मूर्ति दा ध्यान स्मरण करदे उ'नेंगी प्रणाम करना। भगवान गणेश जी, अपने माता पिता, कुल देव, कुल देवी, इष्ट देव, इष्ट देवी दा ध्यान स्मरण करदे हुए उ'नेंगी प्रणाम करना। सारे पास्सेआ मन ढाइयै आदि शक्ति मां भगवती पार्वती और सदाशिव भगवान भोलेनाथ दा, उमानाथ दा, विश्वनाथ जी दा ध्यान स्मरण करदे होई उ'नेंगी प्रणाम करना। अस भगवान गी प्रणाम गै करी सकने, और अस केह् देई सकने आं? और जो सारी दुनिया दे मालक न, सब किश जिंदे हत्थ ऐ, कुसै चीज दी कमी गै नेईं। फिर असें देना ते केह्? तदीयम वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पये। केई बारी अस गंगा स्नान करने आं ते गंगा दा जल गै लेइयै ते गंगा गी चढ़ाई ओड़ने आं। इ'यां गै तदीयम वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पये। हे प्रभु, सब कुछ तुंदा, तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा। और कुसा गी बी अस प्रणाम करने आं ते साढ़ा प्रणाम परमात्मा गी गै पुजदा ऐ। जिस चाल्ली आकाशात पतितम तोयम यथा गच्छन्ति सागरम, सर्वदेव नमस्कारा केशवम प्रति गच्छति। जिस चाल्ली आकाश दे उप्परा पानी डिगदा ऐ, पानी कुत्थों आया? समुद्र चा गै भाफ बनियै ओह् पानी आया, और फिर ओह् पानी बादल बनियै साढ़े बेह्ड़े च ब'रेआ। बेह्ड़े दा पानी नाली चली गेआ, नाली आह्ला नाले च, नदी च पेई गेआ, और नदी आह्ला जल समुद्र च जाइयै समाई गेआ। इस्सै चाल्ली अस कुसा गी बी प्रणाम करने आं ते साढ़ा प्रणाम परमात्मा गी पुजदा ऐ, की के हर इक दे बिच उ'ऐ विराजमान ऐ। इस करियै उ'नेंगी मन गै मन प्रणाम। हून अपनी रसना गी पवित्र करने वास्तै भगवान दे पवित्र नाम दा दो त्रै लाइन दा कीर्तन ते फ्ही ओह्दे उपरांत श्री शिव महापुराण दी पावन कथा। हर हर महादेव शंभू, काशी विश्वनाथ गंगे। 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 काशी विश्वनाथ गंगे, गौरा काशी अमरनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। काशी अमरनाथ गंगे, गौरा पार्वती संगे। काशी अमरनाथ गंगे, गौरा पार्वती संगे। हर हर महादेव शंभू, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभू, काशी विश्वनाथ गंगे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः ब्रह्मा जी देव ऋषि नारद जी गी निमित्त बनाइयै साढ़े तुंदे हित वास्तै एह् पावन कथा सना'रदे न। कल तुसेंगी शिव पार्वती दे विवाह दी कथा सुनाई ही और उंदे घर भगवान कार्तिकेय और गणेश, एह् दो पुत्तर इंदे घर होए। दोए जागत इक दिन आपे बिच्चें खेढा'रदे हे। खेढदे खेढदे दोए बैसी पे। इक आखदा ऐ, "मेरा ब्याह पैह्ले होना।" दूआ आखदा, "मेरा ब्याह पैह्ले होना।" कार्तिकेय आखदे, "मैं बड्डा आं, पैह्ले ब्याह मेरा होना।" गणेश जी आखन लगे, "नेईं, नेईं, मेरा ब्याह पैह्ले होना।" आखन लगे, "तूं अपनी नक्क दिक्खी ऐ, जि'यां पचकारी होंदी? तेरा हाथी आह्ला लेखा मूंह ऐ, तेरे कन्नै कु'न ब्याह करना? फिर इड्डा तेरा ढिड्ड ऐ, किन्ना पकाग, किन्ना खलाग तुगी ओह्?" ते आखन लगे, "तूं दिक्खेआ अपना मूंह, तेरे छे मूंह न, ते तेरी दातने पेस्टें दा किन्ना खर्चा ऐ? फिर जे कुतै सिरा गी दर्द होऐ ते कुत्थै कुत्थै बाम लानी ऐ? तेरे किस किस अक्खा च सलाई पानी ऐ? तेरे छे मूंह न, ओह् किन्ना पकाग, किन्ना खलाग तुगी, कि'यां रजाग तुगी, छे छे मूंह आह्लें गी?" दोए आपे बिच्च इ'यां इक दूए, फिर आखन लगे, "नेईं, ब्याह मेरा पैह्ले होना।" ओह् आखन लगे, "ब्याह मेरा पैह्ले होना।" दोए अपने माता पिता कोल आए, आखन लगे, "साढ़ा ब्याह करो।" शिव जी महाराज आखन लगे, "अजें तुस निक्के ओ, अजें तुस छोटे ओ।" आखन लगे, "नेईं, नेईं, हुनै ब्याह करना असें।" बाल हठ ऐसी जिद्द कीती, विवश होई गे शिव पार्वती। आखन लगे, "ठीक ऐ, थुआढ़ा ब्याह करने आं। इक शर्त ऐ कि जेह्ड़ा धरती दी परिक्रमा करियै पैह्ले आई जाग ते ओह्दा ब्याह पैह्ले होई जाग।" एह् दोए, इक आखै, "मेरा ब्याह पैह्ले करो," आखै, "मेरा ब्याह," कार्तिकेय आखै, "मेरा ब्याह पैह्ले करो," गणेश जी आखन लगे, "ब्याह मेरा पैह्ले करो।" शिव पार्वती आखन लगे, "जेह्ड़ा धरती दी परिक्रमा करियै पैह्ले आई जाग, बस ओह्दा ब्याह पैह्ले होई जाग।" कार्तिकेय आखन लगे, "मैं मोर पर बैठियै जाना, झट गेआ ते पट आया, ते मेरा ब्याह होई जाना। तूं चूहे पर बौह्ना ऐ, चूहे कोला प्हाड़ निं चढ़ोने, चूहे कोला एह् नदियां, दरेआ, समुद्र नेईं टपोने।" कार्तिकेय मोर पर बेहियै ते परिक्रमा करन चली गे धरती दी। और गणेश जी थोड़ा जेहा टुरे अग्गें, नाटा शरीर, मुट्टा पेट, साह् चढ़ी गेआ ते इक जगह बेही गे। और बैठियै ते फिर केह् कीता? भगवान अपने गुरु गी याद कीता। कु'न्नै? गणेश जी ने अपने गुरु गी, देव ऋषि नारद गी याद कीता। देव ऋषि नारद आए, आखन लगे, "गणेश, मिगी याद कीता?" आखन लगे, "हां गुरुदेव, बोल, केह् गल्ल ऐ?" आखन लगे, "गुरुदेव, इक ते मेरा नाटा शरीर, मुट्टा पेट ऐ, हाथी आह्ला लेखा मेरा मूंह ऐ, मेरे कन्नै कु'न ब्याह करना ऐ? ओह् मां प्यो ने शर्त उप्परा होर रक्खी ओड़ी दी, जेह्ड़ा धरती दी परिक्रमा करियै पैह्ला औग ते ब्याह ओह्दा पैह्ला होग, ते मेरा भ्राऽ ते चली गेआ परिक्रमा करन, ते गुरुदेव, मैं केह् करां?" गुरु जी ने आखेआ, "सुन, तू ब्याह करना चाह्न्ना ऐ?" "हां गुरुदेव।" आखन लगे, "मां कोला बड्डी कोई धरती नेईं, पिता कोला बड्डा कोई आकाश नेईं। तू अपने माता पिता दी पूजा करियै इंदी परिक्रमा करी लै, त्रिलोकी दी परिक्रमा दा फल मिली जंदा ऐ।" यानि कानि च पापानि जन्मांतर कृतानि च, तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे। गुरु जी ने जुक्ति दस्सी ओड़ी कि मड़ेआ, माता पिता दी सेवा करने कन्नै, पूजा करने कन्नै, आज्ञा दा पालन करने कन्नै, इ'नेंगी सुख देने कन्नै, इंदा सम्मान करने कन्नै, इंदे चरणें कन्नै प्यार, इंदे चरणें कन्नै प्यार करने कन्नै केह् नेईं प्राप्त कीता जाई सकदा। मात पिता जो शीश दिए, चार धाम तीर्थ फल पावे। मात पिता के चरण छुए जो चार धाम तीर्थ फल पावे। जो आशीष वो दिल से दे दे, देवताओं से भी टाली ना जाए। अभिवादनशीलस्य वृद्धोपसेविनः। चत्वारि वर्धते आयुर्विद्या यशो बलम्। माता पिता, बड्डे बजुर्गें दा सत्कार करने कन्नै, उं'दे चरणें प्यार कन्नै, प्रणाम करने कन्नै मनुक्ख दी उम्र बधदी ऐ, विद्या बधदी ऐ, जश बधदा ऐ, बल बधदा ऐ। चार चीजां मुफ्त च गै मिली जंदियां। गुरु जी ने जुगत दस्सी ओड़ी कि मड़ेआ, तेरे घर साक्षात भगवान, इस करियै कुतै बाहर परकरमा करने दी जरूरत नहीं, कुतै भटकने दी जरूरत नहीं। और जेह्ड़ा अपनी घर आह्ली माऊ दी सेवा नहीं करदा ते मंदर जाइयै दुर्गा वैष्णो माता गी चुन्नी चढ़ांदा ऐ, अपने पिता गी जल पलाइयै हत्थें, अपने पिता गी पानी पलाइयै राजी नहीं ते शिवें पर जल चढ़ा करदा ऐ, मंदर दी मूर्तियें गी माला पा करदा ऐ, ऐसे मनुक्ख दी माला भगवान स्वीकार नहीं करदे। शिवजी महाराज ओह्दा जल स्वीकार नहीं करदे। माता ओह्दी चुन्नी कदें स्वीकार नहीं करदी। इस करी जेह्ड़े अपने माता पिता दी सेवा नहीं करदे, सत्कार नहीं करदे, माता पिता दे चरणें कन्नै प्यार नहीं करदे, कदें ओह् सुखी नहीं होंदे और कदें भी उं'दे उप्पर भगवान प्रसन्न नहीं होंदे। गुरु जी ने आखेआ कि तेरे घर भगवान ने, तुगी कुतै जाने दी जरूरत, एह् माता पिता साक्षात भगवान। मात पिता की सेवा नहीं की, तू देवी देवताओं को मनाता है। अपने माँ बाप को प्रणाम नहीं किया, तो मंदिर में माला क्यों चढ़ाता है? मंदिर में ना मिलेंगे, गुरुद्वारे ना मिलेंगे, मंदिर में ना मिलेंगे, गुरुद्वारे ना मिलेंगे। घर में ही बैठे हैं तेरे भगवान, कर ले माँ को प्रणाम, कर ले पिता को प्रणाम, कर ले माँ को प्रणाम, कर ले पिता को प्रणाम। मंदिर में ना मिलेंगे, गुरुद्वारे ना मिलेंगे, मंदिर में ना मिलेंगे, गुरुद्वारे ना मिलेंगे। घर में ही बैठे हैं तेरे भगवान, कर ले माँ को प्रणाम, कर ले पिता को प्रणाम, तू कर ले माँ को प्रणाम, कर ले पिता को प्रणाम। जिसने तुझको जन्म दिया उस माँ को कैसे भूल गया, उस माँ को कैसे भूल गया। अरे पाल पोस कर बड़ा किया उस बाप को कैसे भूल गया, उस बाप को कैसे भूल गया। अरे जिसने तुझको जन्म दिया उस माँ को कैसे भूल गया, उस माँ को कैसे भूल गया। और पाल पोस कर बड़ा किया उस बाप को कैसे भूल गया, उस बाप को कैसे भूल गया। इनके ही चरणों में मिलता विश्राम, इनके ही चरणों में मिलता विश्राम। इनके ही चरणों में मिलता विश्राम। कर ले माँ को प्रणाम, कर ले पिता को प्रणाम, तू पहले पिता को प्रणाम। मंदिर में ना मिलेंगे, गुरुद्वारे ना मिलेंगे। मंदिर में ना मिलेंगे, गुरुद्वारे ना मिलेंगे। घर में ही बैठे हैं तेरे भगवान। कर ले माँ को प्रणाम, कर ले पिता को प्रणाम, तू कर ले माँ को प्रणाम, कर ले पिता को प्रणाम। उंगली पकड़ कर चलना सिखाया, भूखे रह कर तुझको खिलाया। भूखे रह कर तुझको खिलाया। अरे उंगली पकड़ कर चलना सिखाया, भूखे रह कर तुझको खिलाया। भूखे रह कर तुझको खिलाया। कष्ट कभी भी आया तुझ पर, हर पल तेरा साथ निभाया। हर पल तेरा साथ निभाया। ऐसे माँ बाप का न करना अपमान। ऐसे माँ बाप का ना करना अपमान। अरे ऐसे माँ बाप का न करना अपमान। कर ले माँ को, कि कर ले माँ को प्रणाम, कर ले पिता को प्रणाम, तू कर ले माँ को प्रणाम, कर ले पिता को प्रणाम। मंदिर में ना मिलेंगे, गुरुद्वारे ना मिलेंगे। मंदिर में ना मिलेंगे, गुरुद्वारे ना मिलेंगे। घर में ही बैठे हैं तेरे भगवान, तू कर ले माँ को प्रणाम, कर ले पिता को प्रणाम। कर ले माँ को प्रणाम, कर ले पिता को प्रणाम। प्रणाम। गुरु जी जुक्ति दस्सियै चली गे और गणेश जी ने उच्ची जगह दो आसन लगाए। माता जी चलिए, पिताजी चलिए, आसन ग्रहण कीजिए। मां आखन लगी, "बै तू परिक्रमा करन नहीं गया, कारतके ते कुसले दा गेदा ऐ?" आखन लगे, "मैं भी जाता हूँ, थोड़ा आशीर्वाद ले लो।" दो आसन लाए, दो आसन बिछाए, दो बिन्ने डाए उच्ची जगह, इक उप्पर शिवजी महाराज गी, दूए पार मां पार्वती गी बठाया। उंदे चरण धोते, अपने माता पिता दे, शिव पार्वती दे चरण धोते, तिलक कीता, माला पाई, आरती उतारी। एह्दे बाद च सत्त परिक्रमा कीतियां गणेश जी ने। यानि कानि च पापानि जन्मांतर कृतानि च, यानि कानि च पापानि जन्मांतर कृतानि च, तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे। सत्त परिक्रमा करियै ते अपनी मुंडी रक्खी शिव पार्वती दे चरणें च। आखन लगे, "पिता जी, आप कह रहे थे जो धरती की एक परिक्रमा करके आए, उसका विवाह पहले होगा। जेड़ा धरती दी प्रदक्षिणा करियै पैह्लै औग ते ओह्दा ब्याह पैह्लै होग। ते में इक नेईं, बल्कि पूरियां सत्त परिक्रमा कीतियां न। इस वास्तै हून मेरा ब्याह पैह्लै करो।" आखन लगे, "एह् थोड़ा ऐ, धरती दी परिक्रमा करनी।" आखन लगे, "पिता जी, आप वेद को मानते हो, नास्तिक हो, वेद निंदका हो?" शिव जी महाराज आखन लगे, "हां, में वेद गी मन्नना।" ते आखन लगे, "वेद विच लिखे दा ऐ, मातृ देवो भव, पितृ देवो भव, आचार्य देवो भव।" वेद विच लिखे दा कि मां देव स्वरूप, पिता देव तुल्य, आचार्य गुरु। जेह्ड़ा कोई माता पिता दी पूजा करदा ऐ, सेवा करदा ऐ, सत्कार करदा ऐ, उं'दे चरणें कन्नै प्यार करदा ऐ, उं'दी परिक्रमा मानो त्रिलोकी दी परिक्रमा होई जंदी ऐ। शिवजी महाराज चुप होई गे, लाजवाब होई गे। इन्ने चिर गी केह् होआ? उस्सै बेल्लै इक विश्वरूप प्रजापति शिवजी महाराज कोल आया, प्रणाम कीता ते आखन लगे, "महाराज, तुं'दे दो जागत न, दो पुत्तर न, मेरियां दो कन्यां न। अ'ऊं चाह्न्नां तुस मेरी बच्चियें दा ब्याह अपने बच्चें कन्नै करी ओड़ो।" शिवजी महाराज आखन लगे, "भई, इक ते गेदा ई परिक्रमा करन धरती दी, खरै कुसलै परतोना, दूआ जागत है ई घर।" गणेश जी गी पुच्छेआ, "भई, एह् दो देवियां न, इक दा नांऽ रिद्धि ते इक दा नांऽ सिद्धि ऐ, इ'नेंगी सिद्धि और बुद्धि बी आखदे न, इं'दे च तुगी केह्ड़ी पसंद ऐ?" गणेश जी आखन लगे, "मिगी दोए पसंद न।" आखन लगे, "नेईं, नेईं, नेईं, में दौनें कन्नै ब्याह करना और इमीडिएटली, हूनै इस्सै बेल्लै करना।" किश देवतें गी बुलाया गेआ और गणेश जी दा ब्याह करी ओड़ेआ रिद्धि सिद्धि कन्नै। जेह्के इंद्र देवता ही, आखन लगे, शिवजी महाराज गी आखन लगे, "महाराज, रिसेप्शन पार्टी जेह्ड़ी ऐ, ओह् इंद्रलोक च होनी चाहिदी।" "भाई, जि'यां तेरी मर्जी ऐ।" इंद्र देवता ने, देवें दे राजा इंद्र, देवेंद्र, इंद्र ने रिसेप्शन पार्टी जेह्ड़ी ही, ओह्दा आयोजन, ओह् कार्यक्रम जेह्ड़ा हा, ओह् अपने इंद्रलोक च रक्खेआ। देवता लोक, ऋषि मुनि अपने तपोबल कन्नै उत्थै पहुंची गे। गंधर्व बुलाए गेदे हे, नाच गान करा करदे हे। इक क्रोच नां दा गंधर्व नचदा नचदा बामदेव ऋषि दे उप्पर डिग्गी पेआ। संतें आखेआ, "अच्छा, कोई डर नहीं।" दूई बारी फिर डिग्गा, तीसरी बारी डिग्गा ते संतें दाढ़ी गी हत्थ पेई गेआ। हून ऋषि बामदेव गी रोह् चढ़ेआ, आखन लगे, "तूं बड़ा चूहे आह्ला लेखा उछल कूद करा करना। बच्चू, तूं चूहा गै बनगा, मूषको भव, इस्सै बेल्लै तूं मात लोक दे विच चूहा बनगा, तूं इत्थै रौह्ने दे लायक नेईं।" चूहा बनियै ते ओह् पाराशर ऋषि दे आश्रम च डिग्गा। और ऋषि दी कुटिया दे विच जेह्ड़ियां बड़ियां कीमती पुस्तकां हियां, ग्रंथ हे, ओह् कुतरी ओड़े इन्नै, कपड़े कुतरी ओड़े, कुल्ली दे जेह्ड़े कक्ख हे, ओह् बी कुतरी ओड़े, किन्नी किन्नी चंगेर कड्ढी मारी। इस ऋषि ने भगवान गणेश जी गी याद कीता ते भगवान गणेश प्रगट होए। बोलिए गणेश भगवान की। हे गुरुदेव, तुसें मिगी याद कीता? आखन लगे, हां। इक चूहा ऐ ते इन्न मेरे नक्क दम कीते दा ऐ। साढ़ी कुल्ली दे कक्ख जेह्ड़े न, ओह् कुतरी ओड़े, कपड़े कुतरी ओड़े, मेरियां कीमती कताबां हियां, ओह् कुतरी ओड़ियां। दिक्खो किन्नी किन्नी चंगेर ऐ कड्ढी दी। गणेश भगवान ने इ'यां हत्थ कीता ते ओह् चूहा बाह्र आई गेआ। क्यों भाई, तूं केह् चाह्न्ना? आखन लगे, में एह् चाह्न्ना कि मिगी मुड़ियै गंधर्व बनाई ओड़ो। भगवान गणेश आखन लगे, संत दा श्राप झूठा नहीं होई सकदा। होर कोई वरदान मंगी लै। आखन लगे, फिर मिगी अपनी सेवा च रक्खी लैओ। गणेश जी आखन लगे, तुगी अ'ऊं अपना वाहन बनाना, सुआरी बनाना। चूहा आखन लगा, प्रभु, इक ते तुं'दा एड्डा एह् नाटा मुट्टा पेट, दो दो तुं'दे कन्नै जनानियां, ते मेरे पर बौह्गे ओ जिसलै तुस, ते मेरे आह्ला पड़ीचा निकली जाना। भगवान गणेश आखन लगे, हे मूषक, जिसलै में तेरे पर सुआरी करंग ते 1000 गुणा तेरा शरीर भी बधी जाग और तेरा बल भी 1000 गुणा बधी जाग, जिसलै तेरे पर में सुआरी करंग। आखन लगे, प्रभु, मिगी स्वीकार ऐ। ते भगवान जिसलै गणेश जी उस चूहे उप्पर बैठे ते देवताएं उस बेल्लै भगवान गणेश जी दी आरती उतारी।